ए जी सुनी ना। का कहतारू? नवरात आ गइल ह, हम कलसा बैठाइब, हमरा सब चीज ला दी ना। बताव का चाही? सुनी। सपना कैसे म्यूजिक बाय राजेश केशरी। मोती लागल चुंदरिया कीन देबो, मोती लागल चुंदरिया कीन देबो। जबन कहबू हम तोहके मंगा दे, फूल अगरबत्ती पाना पत बोलिया दे। एहो जबन कहबू हम तोहके मंगा दे, फूल अगरबत्ती पाना पत बोलिया दे। चली जबो धनिया हे फतेहपुर बजरिया, चली जबो धनिया